मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह महासमुंद म स्वामित्व योजना के तहत जमीन के स्वामी मन ला डिजिटल सर्टिफिकेट प्रदान करिन। राजस्व मंत्री टंकराम वर्मा ह घलो रहिन हवे मौजूद। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज महासमुंद में राजस्व मंत्री टंकराम वर्मा के साथ एक विशेष कार्यक्रम में भाग लीन, जेमे प्रधानमंत्री ह वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम से ग्रामीण महिला मन ला उनकर जमीन के स्वामित्व सौंपे बर डिजिटल तरीका से प्रमाण पत्र जारी करिन। ए भू स्वामित्व योजना के प्रधानमंत्री ह पूरा देश भर में वीडियो कॉन्फ्रेंस के माध्यम से शुभारंभ करिन हे। प्रधानमंत्री के कार्यक्रम के समाप्ति के बाद मुख्यमंत्री भी स्थानीय स्तर में स्थानीय महिला भू स्वामी मन ला उनकर जमीन के रिकॉर्ड वितरित करिन। ए मौका में मुख्यमंत्री ह कहिन कि प्रधानमंत्री डहार ले जमीन के डिजिटल रिकॉर्ड के जोन प्रमाण पत्र जारी करे के अभियान शुरू करे गे हे, ओकर से जमीन के मामला में अवैध कब्जा या सरकारी जमीन पर कब्जा जैसे अपराध में रोक लगाए में निश्चित रूप से मदद मिलही। राजस्व मंत्री टंकराम वर्मा भी कार्यक्रम में विशेष रूप से मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।